शिक्षक दिवस के मौका म आज हमन अइसन शिक्षक के बारे म आप मन ला बतात हन, जेन ह रिटायरमेंट के बाद भी बगैर तनखा ले लइका मन ला पढ़ाथे। वो शिक्षक हरे कांकेर जिला के चारामा के रिटायर होए के बाद ज्ञान सोनी ह, जोन ह लइका मन ला पढ़ाए अउ एक सूत्र म बांधे के कारज कइसे करत हे, देखव हमर खास रिपोर्ट। देश के दूसरा राष्ट्रपति डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन के जन्मदिन ला देश भर म शिक्षक दिवस के रूप म मनाए जाथे। लेकिन आज के दिन कुछ ऐसे शिक्षक मन ला भी याद करे के दिन हवे, जो मन ला भले ही सम्मान नहीं मिले या नाम या शोहरत नहीं मिले, लेकिन उनकर काम एक प्रेरणा से कम नहीं होवय। अइसने एक शिक्षक हवे श्री ज्ञान कुमार सोनी जी, जउन की कांकेर जिला के चारामा में अपन पूरा जीवन खपा दिन। लगातार गरीबी में मोमबत्ती, लैंप जला के पढ़ाई करने वाला शिक्षक बाद में जब अपन नौकरी में आथे, तो दूसर विद्यार्थी मन बर कइसे प्रेरणा के स्रोत बन जाथे, ये अपन आप में एक कहानी हे। उनला कभी भी श्रेय लूटे के, प्रथम पंक्ति में आए के, पुरस्कार पाए के, नाम जताए के इच्छा नहीं होइस हे, लेकिन उनकर यही त्याग, निस्वार्थ और लोगन मन के मदद करे के जोन भावना हे, वही उनकर साथ के लोगन मन ला लगातार प्रेरित करते रहिथे। उनकर यही पूरा जीवन ला देखत सेवानिवृत्ति के बाद आज करीब 3 साल हो गे, तभो ले ओह रिटायरमेंट के बाद घलो बिना पैसा कौड़ी लिए लइका मन ला पढ़ाए के काम करत हे और ज्ञान दान जैसन पवित्र काम म अपन जीवन ला अर्पित करत हे। ज्ञान, कर्म और समन्वय के अतका लंबा यात्रा करने वाला श्री ज्ञान कुमार सोनी खुदे ज्ञान के भंडार हवय। उनकर जतका प्रशंसा करे जाए, उनकर जतका सराहना करे जाए, ओह आज के दिन म कमती हवे। अइसन शिक्षक ला पुरस्कार मिले या नहीं मिले, ओखर लइका मन, ओखर विद्यार्थी मन ओखर गुण गावत रहिथे। यही उनकर सबसे बड़े धरोहर हे अउ इनाम हे। अइसन गुरुजी ला शत शत नमन। अइसने गुरुजी के सेती शिक्षक दिवस के दिन हा अमर हो जाथे अउ यादगार हो जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।